ये बात। कइसे? त सपना सत्य कते होथे, जे भगवान के निमित्त देखे जाथे। पार्वती तारा सुंदरी नाम धरे हे, जनम ले शिव जी ल देखत हे, वो सपना सत्य होय, हे नी? सज्ञान हो गे बेटी, तब मंदोदरी कथे, बेटी सज्ञान हो गे हे महाराज। अउ नारद जी बताय रिहिसे के एकर भाग में वहा शिकारी के लइका हे कहिके, मोर बेटी अति सुंदरी हे, अउ कइसने दूल्हा मिलही? तब तो रावण हाँसे लगे, तोला का फिकर पड़े हे पगली? वो तो लइका ल कब के मरवा दे हँव मैं, ना रहे बांस ना बजे बांसुरी। मोर एक झन बेटी हे, एक झन बेटी ला कोनो शिकारी ल थोरे दे दूं। अई त इहाँ कोन लड़का ही दई सात समुंदर पार? कथे फिकर का करत हस, स्वयंवर कर दूं मैं। मोर बेटी मन इच्छा वर चुनौती करी। त कइसे, कब करबे? कथे आज कर देबो, हमर का हे। लिख दिस निमंत्रण का, लिखना समाचार मालूम हो कि आदरणीय सभी राजकुमार, दस्तखत रावण, स्वयंवर में आने की दया करेंगे। अउ चिट्ठी भेज दिस राज राज। कइसे? त एक ठन निमंत्रण के कार्ड हा गोगापुर आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। नरेंद्र देव राजा घर। अउ पढ़ही त स्वयंवर, त स्वयंवर में राजकुमार मन जही, डोकरा मन थोरे जही बबा। तब भीमदेव कहे लग गे, बेटा, स्वयंवर के निमंत्रण आहे लंकापुरी से, अब आप ला जाना हे। पिताजी, लंका तो वहाँ सात समुंदर पार हे, अब वो कइसे जाबो? कथे, यहाँ से समुद्र तट तक आप ला जाना पड़ही। ओकर बाद रावण व्यवस्था करे हे पुष्पक यान में, हव, लेगही अउ नानही। उसने होही, चल दूं पिताजी। राज राज के राजकुमार मन सब सकलाए हे ओकरा। ओतकी जुवार भीमदेव चढ़िस घोड़ा गा, फुंडा फुंडा गाल, कनिहा के जात ले चुंदी, गोरा नारा, कर्पूर गौरम करुणावतारम, शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। घोड़ा में बइठ के चले आए लगे समुद्र तट आथे। मोर पड़ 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 घोड़ा दौड़ाना लागे भैया। मोर बड़ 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 घोड़ा दौड़ाने लागे भैया। मोर गर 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 घोड़ा दौड़ाना लागे रामा। मोर गर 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 घोड़ा दौड़ाने लागे रामा। पड़ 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 घोड़ा दौड़ात हे। समुद्र तट में त राजकुमार रहय, ते मन देखे लग गे, अरे, ये कहाँ के राजकुमार जी, अति सुंदर हे। हाँ, जतका रहय राजकुमार, ते मन नर्वस हो गे, अरे, ये त बड़ सुंदर हे भैया, मन से हारे हार हे अउ मन से जीते जीत। ते मने म हार गे त विजय थोरे पाबे। कइसे? ये कहाँ के राजकुमार हे? अउ पुष्पक यान में बइठिन त सब झन उला देखे, कोन गाँव रथो महाराज? कथे, मैं हा गोगापुर। अरे, नरेंद्र देव? हाँ, वही मोर पिताजी हे। तब कोच की कोच कहों अउ रहय ते मन, भाई गीत ला जयमाला पहिरही भैया, हमन फोकट, त उतर जान, वाह, नी पहिरही, नी पहिरही, लंका ल नी देखबोन कहा। उहाँ सब चले लग गे। स्वयंवर में राजकुमार मन के स्वागत होइस त बइठे हे, आखिरी में भीमदेव बइठे हे। हाँ, सब राजकुमार ला देखे त मंदोदरी रोए लग गे, हमर बेटी अब्बड़ सुंदर हे महाराज, अब ये राजकुमार मन आहे त एको झन दूल्हा के लइक नी दिखे, अइसने मोर बेटी कुंवारी रहि जाही का? रावण कथे, रोनही गतर के रोवा झन, चुपे नी रह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अरे भगवान सबके जोड़ी बना। अउ लाइन धर के निकलिस गा स्वयंवर में, जयमाला धर के। कोन? तारा सुंदरी। अउ निकलिस हे त अउ राजकुमार बर रहय ते मन कथे, हाँ, मोरे म डार, तोरे म डारही अजर, हाँ, मरइया पति में। वो त अजर अमर पति खोजत। वो सपना में देखे तेला खोजत हे वो। हाँ, एक लाइन पूरा हो गे, मंदोदरी कथे, वो दे दाई, एक लाइन के दूल्हा मन डिफाल्टर हो गे कि ये तो एको झन ला पसंद नी करत। हाँ, एक लाइन अउ बाँचे हे, कोन जनी। त आखिरी में बइठे रहय भीमदेव, हे नी? फेर लाइन ला पार करिस। हाँ, रहय ते मन सबके नजर ओकरे ऊपर गड़े हे, उच्च ला पहिरही तइसे लागथे भैया। अइसे कहे, आखिरी में गिस हे, अउ भीमदेव देखिस नी, से सटर चटक गे। काबर सपना में देखे रहय, अउ वो वरदान मांगे हे पार्वती, अगले जनम में मोला राजकुमार के रूप में प्राप्त होवे महाराज। उसने रूपे नी देखे हे ना, अउ जइसे देखिस हे, ये सटर चटक गे, लिबलाब नी होत। जयमाला ल धरे हे अइसे, बक खा गे। सखी मन रहय ते कथे, पहिरान रेंग दिही त का आई कहिस अउ डारिस। अउ जइसे जयमाला डारिस हे, जयकारा होय लग गे गा, भीमदेव की जय हो, तारा सुंदरी की जय हो। रोवत रहय ते मंदोदरी कथे, पहिरा डारिस, देखो, रोनही गतर के रोवत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। त जइसने बेटी तइसने दमाद, दगा, पार्वती तइसने वहू हरे ददा शंकर जी, ओकर असन कोनो पुरुष थोरे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। आजकल नारा लगात रथे, बोल बम जाथे ते मन, गाँव गाँव तरिया हे, भोले बाबा करिया हे, कते कर करिया हे, मरे बर हे का तोला? शंकर जी असन कोनो पुरुषे नहीं हे दुनिया में। कर्पूर गौरम करुणावतारम, कपूर के समान गोरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। ओकर असन राजकुमार बने हे, ते एको कनी सुंदर हे गा। पार्वती मोहा गे, तब तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। जनम तेरा गरा हमारी, अउ बरौं शंभू नहीं तो रहवं कुंवारी। शादी होई केवल शंकर जी सा, अउ दूसरा में कुंवारी रहि जाहूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। त ओकर संग विवाह नहीं होई त बांची, ए बात बता, ए दाम्पत्य सूत्र जुड़ गे शिव जी, हाँ, भीमदेव के रूप में, पार्वती तारा सुंदरी के रूप में, अउ दोनों ल देखिस त रावण कहे लगे, देखो भैया, मोर एक झन बेटी जी, अउ वर के चुनौती कर बर मैं जयमाला कर रहे हूँ, बेटी ल इसने बिदा खरे थोरे कर दूँ। त जतका राजकुमार आए हो ते मन, इहिंचे खाओ, इहिंचे रहाव, अउ मड़वा के झरत ले कोनो घर झन जाव। अउ रहे राजा ते मन कथे, "हमन फोकट आएन भैया, वो दुल्ही पई, हमन भात खाबो नहीं आए, हम घर जाबो," कथे, "त जा ना रावण ला कबे तोला समुद्र में फेंक दिही," किहिस। डुफलत जाबे? अरे ओकर पुष्पक यान हे, वो भेजही तब तो जाबे। ये तरिया थोरे नहक जाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सात समुंदर पार हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये दे, ऐलान हो गे दादा। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिग बगा बग। गांव भर के बीड़ी बांची जी, बांच के का बाजा, कहाँ के बाजा अच्छा हे रे? कथे जाओ सिंघनपुर में, इहाँ आवे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंजा झरंग वाला? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाज। कतको बड़ बैंड पार्टी नानो शुरू करही त कइसे करही? लड़ंजा झरंग कथे या, ये का बाजा हे? गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे, तान के फूंकथे मोहरी वाला, ये अइसने रथे। ये दे, एला देखे बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा, नंदा गे हे तेकरे सेती। ये मोहरी कहाथे। सोरो रो रो जाते साठ सोहारी खाहूं कहाथे मोहरी। आजकल सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथा। उहाँ तोर मौसी दई रथे तो कहा जाते साठ सोहारी दे दी। तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया। दो तुंहर गांव इसने पीटा था। फूट जाही ओकर बबा नी बांची। अतका सुंदरी सो निशान हे गा, त निशान हे जिलेवा बाजाई दई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे हो, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया, के गले। 10 किलो के मेलथल झूला हे, काला बरोबर रेंग। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न कोई कमी नहीं हे।" त वो निशान का कहाथे? गोंद, गोंद के खाबोन कहाथे। तान तान के मारबे त नी पिरही जी, रोथे वो निशान ह। कइसे कथे? मर गेंव ददा, मर गेंव ददा कथे। अब मर गेंव ददा कही तेला चुप करे हो निसनिया। एक हाथ के चमेठा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही? चुप, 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 चुप कथे। तो कहा मार तो डारे, सब काला चुप करा। अतका सुंदरी सो टिम टिमी, दमऊ गा, अब्बड़ डिंगरा। बोला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। वो कहत रथे कइसे, "लुरु बुटु, लुरु बुटु।" वो शुरू कर रही दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, "जतके बेर दी, ततके बेर खाहूं, झिमझाम देख के मड़वा म चघ जाहूं।" अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कहे। अतका ल सुंदरी से गोला हे गा, एक, ते गोला सियान हे, एक गोला कथे, "देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना।" ते गोला का कहाथे? "अइसन झन कर, अइसन झन कर," एक हाथ अइसन झन करो, नी संगीत बिगड़ जाही। तब तो पिछोरी धोती पहिरा दीन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़ाथे। एका तेला चढ़ गे, एका तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुम्हारा। एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोरा देव नारायण, मोरा देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बांधन कोमला। ओ, दोही तेल अइसे, अइसे, तेल हरदी। माता मन अछरा दे, जियत हन ते अछरा नहीं देबो या, कइसे? अइसे मुड़ी में देथो नहीं। धुन अइसे बाखा म देथो। नहीं भाई, मुड़ी में। एक तेल, दू तेल, तीन तेल, चार तेल, पांच तेल, छह तेल चढ़ा दिन, खइन पीन सूत दिन, कहीं नहीं करी। अब बिहान दिन मंगल गान मड़वानी मंत्र। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजन बर भैया निकल गे हनुमान हो मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। मणिमाला में भैया खोजते हनुमान मणिमाला में। तंते नहीं, हमर जंगल डहर कीरा परे हे अंते तंते। तोला का भइगे लेड़गा, उसने गाबे दुख ही। एक ठन अउ गाथे हमर डहर कइसे, तेंदू टीप में भइया, तेंदू गिरहूं तोर पीठ में। या, त भियां म गिरत हे त नी बनत हो तेंदू, अंते तंते गाय के नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बरात जाना हे। त ये पारा ल वो पारा जाना हे दादा, दूल्हा ला धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मउर, अइसे पानी वानी पिए बर टारबे नहीं, दाई अब्बड़ सुंदर हे, देख ना, देख ना। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मउर बांधो। आजकल कहाँ पाबे, ना धोती पहिरे, ना बंगाली, ना अइसे वाला मउर नहीं, त कइसे सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिही अउ राखी अतकी बड़ मउर यहाँ कनपट में हक दे। त कइसे मउर सौंपबे? अइसे बंधाही सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला, झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बना सा सजा रहा। अइसे वाला मउर बांध, वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के, सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज ला अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में अब्बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना हे। तू गंगा की मौज, मैं हूँ यमुना की धारा, हो रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा रहेगा मिलन, हो हमारा तुम्हारा। ये पहिली गाना हे। अउ अब के गाना ल ते बोले सकस न सुने सकस। तब भगा के ले जाओ या, ये गाना हे, मार रोगहा ल, कते ल भगाही तेला। ता एक ठन अउ चलत हे अभी, ता गा, फूलमती तोला कइसे लागथे, गरमाथे अउ कइसे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। आजकल रंग रंग के गाना बने हे दादा, तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। तहूँ ला जाना हे, महूँ ला जाना हे, एके ठउर में जाना हे। जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। जाना, जाना हे ना भवसागर के तीर, सबला जाना हे ना। सब बोल दुर्गा मैया की जय। जय। ये बात हे, तो संस्कार ला बना के रखो, अइसे चीज ला पेश कर जेमे दुनिया बिगड़े मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। पहिली हीरो हीरोइन मन रहय त मर्यादा म गाना गाय, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं। आजकल तो डायरेक्ट वाला बात, हाँ, भगा के ले जा, हाँ, ओकरे बर बढ़ाए पढ़ाए दुख ही तोर चरित्र म आगी लगे। कइसे? एक ठन अउ चलत हे, वो मोबाइल में चुपे चुप वो खोली में सुनथे। हाँ, ते कहाथस, "जा बेटी पढ़बे," कहे, वो नहीं पढ़े, वो मैसेज करही, तमाशा में झन रथे। आजकल उसने चलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, एक ठन अउ चलत हे उसने गाना, ओला चुप्पे चुप सुनथे। हाँ, ता गा, मोला ले जा भगा के बड़ा दूर। अउ खोली म सुने के वो गाना बनइया ल पूजे के लइक हे अजर हाल। काकर बेटी बहिनी ल भगा के लेगबे रे रोगहा। ये सब तमाशा हे। अइसने गाना मन ला, बनइया मन ला घलोक सरकार एक्शन लेतिस तब वो कुछ होतिस गा। उड़ीसा म गाना बनाइन, कई अपशब्द डाल दिन ते मन ला सजा हो गे। भले हमन नहीं समझन, लेकिन उड़ीसा वाला मन तो समझही, हे नी? उड़ीसा सरकार अच्छा हे, जो गलत शब्द ल ते पेश करे कहिके ओमन ला सजा भोगत हे आजकल। हमर छत्तीसगढ़ में अइसे अइसे गाना बना देथे, तेला बहू बेटी बइठ के सुने नहीं सकत हे, अइसे अइसे गाना। ता ले शुरू होगे मया के कहानी, स्कूल शुरू होगे, अब भागत हे। हाँ? वो गाना बनइया ल फरक थोरे परे, काबर? हाँ, तोर टूरी भागही त तोला फरक परही। कइसे? उसने होत हे अउ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये सब बात हे, हाँ? त ये सब चीज हे, हे नी? मोबाइल चलाना, हाँ, गलत नहीं हे, ओकर दुरुपयोग करना गलत हे। आजकल हमन सब वो चीज ला, हाँ, देख के सब बिगाड़त हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ओकर सही उपयोग हो, दुरुपयोग मत हो। तो बेटी बेटा ल बनाना माता के हाथ बात हे, पिता के हाथ बात हे। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। हमी मन छूट दे देबो ओला त थोड़े बिगड़बे करही का। अब कलयुग हे जी, काम के प्रभाव जादा हे, त मर्यादा ल बचाना हे तो अच्छा चीज के अनुसरण करो, बेटी बेटा ल शासन में रखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर तैयारी होय लगे, बरात ये पारा ले ओ पारा जात हे, महल ले ओ पारा, हे नी? बराती निकले लगे, बाजा बाजत हे, जइसे स्वागत करिन त राजा मन के पहिली टिकान, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। बइठ गे टिकान में गा, हे नी? तारा सुंदरी अउ भीमदेव, मंदोदरी, रावण, करकटी, कुंभकर्ण, सरमा अउ विभीषण, ए मन धर्म टीका टीकत हे। ये ही धरम ले धरम ए वो, आवो मोरो दाई, ये ही धरम ले धरम ए ना। ये ही धरम ले धरम ए वो, आवो मोरो दाई, ये ही धरम ले धरम ए ना। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीके धेनुआ। दाई तोरा टीके नोनी अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोरा टीके धेनुआ। आवो मोरो दाई, ददा तोरा टीके धेनुआ। सुंदर धर्म टीका होय लगे, टिकान होइस, ओकर बाद भांवर, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी जा, आज ले पहुना होगे, कर ले सिंगार वो बेटी, जाबे ससुरार वो, अंगना में आए बराती, जा जा मोर बेटी, अंगना में आए बराती। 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 बिदा होत रहय, ओतकी जुवार नारद जी पहुंच गे। हाँ, नारद जी ल देखिस त प्रणाम करिस, प्रणाम महाराज। रावण हांसे लगे, महाराज, ते कहे रहे कि शिकारी के लइका म, हाँ, तोर दमांद होही कहि, मैं विधाता के लेख ल मेट देंव किहिस नी। तब तो नारद जी कथे, अरे ब्रह्मा जे लिखे तेल कोनो मेटे नहीं सके, है नी? ब्रह्मा ने जो लिख दिया छठी रात के अंग, राई घटे न तिल बढ़े, रहो रे जीव निसंग। कहे लगे रावण, ये शिकारी के लइका हे कि? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ये राजकुमार ला पूछ, हाँ, ये नरेंद्र देव पुत्र हे, के एला कहाँ चो पाए हे कहे। तब कहे लगे, हाँ, मोर पिताजी धर्म के पिता हे नरेंद्र देव, हाँ, है नी? भीमदेव कहे लगे, नरेंद्र देव मोर धर्म के पिता हे, मोला तो नदी में पाए हे कथे महाराज। अइसे किहिस त शिकारी के लइका हे। तब तो रावण उठाइस तलवार अउ गांठ जोरा रहय तेल काट दिस। ना रहे बांस न बजे बांसुरी। ए दमांद ल मरत ले मार दूं अउ दूसरा दमांद खोजहूं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तारा सुंदरी ल तारा लगा दिस। पिताजी, इही मोर पति कथे, टूरी, तोर बर अउ दूसरा खोजबो कहा। तारा लगा दिस ददा ओला। अउ टाप ले नारद जी हाथ ल धरिस अउ अंतर ध्यान हो गे। रावण चंद्रहास खड़ग ले मारे बर दौड़े लग। नारद जी ओ, है नी, भीमदेव हाथ ल पकड़िस, अंतर ध्यान हो गे। अउ कहाँ लानिस ओला? ओ सिकन्नीन माता जे दिन ले ओ गंगा में विसर्जन करे हे लइका ला, ते दिन ले रो रो के अंधरी हो गे हे गा। तब उही अंधरी माता के चरण में गिरा दिस। हाँ भीमदेव, इही तोर जन्मदात्री माता हे। तब तो रोए लग गे भीमदेव चरण ल पकड़ के। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे अभागा ला, चरण में राखे अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। रोए लगे, कहे लगे, "बेटा, तैं कोन अस?" नारद जी कथे, "माँ, अरे गंगा में विसर्जन करे रहे लइका, इही लइका हरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो कहे लगे, "बेटा, तोला देखे बिना मैं रो रो के अंधरी हो गे हंव माँ। मैं, तैं जन्मदात्री अस अउ तिही मोला समाधि दे गिस।" कोन? भीमदेव। "वो दुष्ट के हाथ में मोला मरना स्वीकार नहीं।" कइसे गोठियाथस बेटा? माता पिता ल बेटा समाधि देथे गा, लइका ल समाधि देही। माँ, आज रावण मोर पीछे परे हे, चंद्रहास खड़ग लेके आथे, कइसनो करके तोर हाथ से मोला समाधि दे कहिके कोड़ डारिस कमर भर गड्ढा, अउ कोड़िस अउ बइठ गे उहाँ जोगी आसन। ठीक हे, नमः शिवाय की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कमर भर गड्ढा कोड़िस ते में बइठ गे जोगी आसन। माँ, ए मिट्टी ल गिरा। कइसे गोठियाथस बेटा? मैं जनम दे हंव, मैं ही तोला समाधि दूहूं गा। माँ, फिकर मत कर, मोला मर जाही कहिके झन करे, समाधि दे दे, ऊपर में घी के दिया जला दे। वो दिया जलत रही, तोर बेटा जियत रही। का करे, समाधि दिस अउ घी के दिया जला हे, ओतके जुवार रावण चंद्रहास खड़ग लेके पहुंचे लग गे रे। हे नी, मोर डर से बड़े-बड़े देवता मन इंद्रासन छोड़ देथे। ये लइका ल मारे बिना नी जांव कहिके कहिस रावण। तब तो महतारी देख के कहे लग गे, "अरे दुष्ट रावण, तोर डर में मोर पुत्र जवान बेटा समाधि ले लिस।" रावण हंसे लग गे। हाँ, बड़े-बड़े देवता मन मोर डर से भाग जथे, ये तो अपने अपन मौत के रस्ता ल चुन डारिस हे। तैं कहत होबे रावण के मोर बेटा समाधि लिही ते मर जाही कहिके। ये दिया जलत रही तब तक मोर बेटा नी मरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। जोत से जोत जलाते चलो, मानस की गंगा बहाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। राह में आए जो दीन दुखी, सबको गले से लगाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम की गंगा बहाते चलो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। रावण हंसे लग गे, "अरे, ये जोत ह जलत रही तब जीही।" उठाइस लात अउ मार दिस जोत ल गा। अउ जइसे जोत बुझिस हे, हाँ, ओती वो तारा सुंदरी काली सुंदरी बन गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। अपमान कर दिस ना रावण, हाँ, काला पड़ गे शरीर क्रोध में, अउ ब्रह्मा ला आवाहन करे लग गे, "ब्रह्मा देवता, ब्रह्मा देवता, अउ तुरा चले आना, तुरा चले आना, तुरत आकर जय जय। ब्रह्मा प्रगट होगे, ब्रह्मा ल कहे लगे, जे जगह शिव जी समाधि ले हे तेकर मोला ले। ब्रह्मा थर्रा गे ददा रूप ला देख के, बकरा के रूप बनाइस ब्रह्मा। अब बकरा बनिस काला बकरा, उही म बइठिस काली सुंदरी। अउ चले लगे गरगर गरगर लंका ले, जेकर समाधि ले हे तेकर। अउ जाके कहे लगे, महाराज, अगर मन क्रम वचन से तोला पति स्वीकार करे होहूं, ते समाधि ले हे तिहां ले आप ला निकलना पड़ी। त समाधि में रहत ते निकले लगे गा जमीन ले। अउ जमीन ले निकलिस तब ले रावण के आंखी नइ उघरिस। कइसे? हाँ, जमीन ले निकल गे तब ले रावण के आंखी नइ उघरिस। अउ जइसे जमीन ले निकलिस तब कहे लगे काली सुंदरी रहते, माँ, आज मैं अपन ससुरार आए, कम से कम एको ठन ओढ़ना चेंदना तो ओढ़ा देवो, है नी? शिखंडी माता काला कपड़ा रहय तेला ओढ़ा दिस ओला, है नी? काला बकरा, काला कपड़ा, अष्टभुजी प्रगट होगे। अब वो जमीन से निकलिस ते मालवी महाराज, बड़े जान ठेंगा, सादा सादा कपड़ा पहिर के वो प्रगट होगे। रावण ल कहे लगे, उही करा नारद जी कथे, रावण, अतका म तोर आंखी नइ उघरिस, छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता। अरे जमीन ले कोन निकलथे तेला नइ जानस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? अइसे किहिस त तो चंद्रहास खड़ग नील निकल गे, ओकर हाथ से गिर गे। हे भगवान, ये चंद्रहास खड़ग ला तिही दे, अब एकरे बर उठाए रहेंव कहे। अरे जमीन ले कोन निकलथे? शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्वयंभू निकले हे नी शंकर जी, अउ दूसरा देवता नी निकले हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण पछतात ले रहि गे, हे भगवान, है नी? मोर घर में माता के जनम होय रिहिस, मैं भूल गे, ओकर याचना करे नी सके, है नी? ओला कई प्रकार के प्रताड़ना करे। मोर घर में शिव जी के आगमन होय रिहिस हे, तेकर बर ओकरे वरदान दिए हे, चंद्रहास खड़ग ल धर के चले लग गे। कइसे? ये बल के अहंकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रावण डंडा सरन गिर गे, मोर से गलती होगे माँ, मोर से गलती होगे। भोलेनाथ मालवी महाराज, अउ वो मेवाड़ माता के नाम से राजस्थान में आज भी पूजा होत हे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भेड़ चराए ल आथे नी, भेड़ चराए ल आही तेकर, हाँ, ओकर पति मन ल देखहू, वो सादा सादा पहिरही, अउ दूसरा कपड़ा नी पहिरे हो। भेड़ी चराए ल आथे ते मन वो मुड़ी ल डोलाव। कइसे? अउ ओकर पत्नी मन करियच कपड़ा पहिरही, अउ दूसरा कलर के साड़ी वाड़ी नी पहिरही, केवल काला कपड़ा। काला कपड़ा हा, है नी, मेवाड़ माता के पोशाक हे, अउ सादा सादा कपड़ा पहिरे हे ना, पगड़ी बांध के, वो मालवी महाराज के पोशाक हे। ये शिव जी अउ पार्वती हे। अउ काला बकरा ल ओमन नी बेचे, ओला देवता समझथे ब्रह्मा। वो भेड़ चराए ल आथे राजस्थान से ते मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही कर शिखंडी माता आरती वंदना धर के याचना करे लगे, प्रभु, आज मोर कोख में ते जनम ले, माता के नाम ला रोशन कर दे। कहे लगे, माँ, माँ से बड़े, हाँ, अउ दुनिया में कोई नहीं, सबले बड़े देवी, हाँ, देवता ले बड़े जन्मदात्री माता। देवी में सबले बड़े देवी माता जनम दे हे ते, अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान घलोक भवसागर में आही ना, तब माता पिता के ऋण ल नी चुका सके हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रातः काल उठ के रघुनाथा, अउ माता पिता गुरु नावही माथा। त माता अउ पिता ले बड़े देवी देवता नहीं, अउ इंकर आशीर्वाद होगे, तहन जम्मो देवी देवता आशीर्वाद देथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही करा शिखंडी माता अउ नारद जी आरती वंदना धर के मालवी महाराज अउ मेवाड़ माता के आरती वंदना करत हे। ये भाव से ये कथा ला आप मन के बीच में रखे हे। बड़ा सौभाग्य हे जो सिंघनपुर में सावन मास में भगवत कथा का आयोजन, आयोजक, हाँ, आयोजनकर्ता चौहान परिवार, आदर्श गौरव ग्राम सिंघनपुर, संतोष चौहान जी, अशोक चौहान, हाँ, नेतराम राठिया अउ चैन दास महंत, जोहित राठिया, तिलचंद चौहान, उदयराम यादव अउ बाल मुकुंद राठिया जी, एमन सब आयोजनकर्ता समस्त ग्रामवासी के ओर से आज के आयोजन हो रहिस हे। तो निवेदन हे हमर आयोजन परिवार से, आप मन आरती जला लो, आरती के तैयारी करो। चलो आरती जलात ले ताली बजा के भजन जोरदार, मन आनंद हो जाए। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। सपनों में देखा, अपनों में देखा। राम लखन सिया जानकी आज मैंने सपनों में देखा। राम लखन तेला सिया जान के, आज मैंने सपनों में देखा। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। चारों तरफ चार खंभा गड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। हीरा मोती पन्ना जड़े हैं। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। स्वर्ण सिंहासन बैठे रघुराई। वाम अंग में जानकी माई। वाम अंग में जानकी माई। चंवर डोलावत भरत भाई। चंवर डोलावत भरत भाई। चौकी लगी हनुमान की, आज मैंने सपनों में देखा। राम लखन सिया जानकी, आज मैंने सपनों में देखा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।